प्रत्येक मनख्यान तीन वातेर गरज छ, रोटी, कपडा और मकान, ये तीन वात आवश्यक छ काई? हो, तीन वात महत्वेरी छे। कारण एक ठिकाणी गुरुजी केवल, प्रल्हाद गुरुजी, मनख्यारी तीन अरमान। रोटी, कपडा और मकान। मनख्यारी तीन अरमान। मानवेरी तीन अरमान। पेट मांगच भाजी खायेन, देह मांगच कपडा पेरेन, जीव मांग आसरो रे। मनख्यारी तीन अरमान। मनख्यारी तीन अरमान। पेटेन बाटी चाय, दिलेन कपडा चाय, अन रहे करता घर चाय। ये तीन वात आवश्यक छ, म्हण काई? निता कमाईच करू कर, कमाईच करू कर रे, घरेर कती पत्तो छेनी, ऊ वात कोई कामेर छेनी। अंगाडी जीवनेर माई तीन वात मनख्यान आवश्यक कर लेन चाय। अन प्रत्येक तांडेर माई अब सुधारित कोनी। अरे देखो, पूर्वी जमानेर माई लोग घरेम बाटी खाते थे अन संडासेन भारत जंगलेम जाते थे, जंगलेम जाते थे नी। अब लोग बाटी धाबा पर खावच अन घरान घरेम संडास मोता संडास करच। कोनी काई? पेना जमानेर माई, वायार माई, घरे मारी बाई बापड़ी वायार माई बाटी करती थी। अन बारेती बाई बापड़ी डान्स करे करता बलाते थे, नाचे करता बारेती। अब जको बारेरी बाई बाटी करे करता बलावं लागच, अन घरेरी बाई डीजे पर नाचरी। तमार सामू कोण नाचरी बी? उलटो चक्को नी करा। बारेरी बाई स्वयंपाक करेन बारेती लाव बाई बापड़ी, अन घरेरी बाई डीजे पर पकड पकडन खेच होतरी आठ पेनी। हं? अतरा उलटो जमानो आवगोच। हो, पूर्वी जमाने। कारण के मेरे सज्जनो, अंगाडी घर बाटी कमाव, पण वाईट मार्गेन मत घालो, आछे मार्गे तोर वापर बी चाय। हो, कारण पेट मांगच बाटी खायेन, देह मांग कपडा पेरेन, जीव मांग आसरो रेन। अब थंडी पडरी, चड्डीले पर कोट घालवे तरी थंडी थांबरी कोनी। पण घर चाय कोनी करतानी घर तयार करो। पच देव जन्म दिनो मानव, खान पीन कमाई करना, आराम रो माता। लहू चव्हाण, माजी सरपंच, महाराजेन 21 रुपया, बबलू चव्हाण महाराजेन 21 रुपया, बाळू विष्णू चव्हाण महाराजेन 21 रुपया, संदीप चव्हाण महाराजेन 21 रुपया, अंजू चव्हाण महाराजेन 51 रुपया, गणेश गीताराम चव्हाण महाराजेन 51 रुपया, सचिन नामदेव राठोड पारेगाव महाराजेन 51 रुपया, बबन गेवा चव्हाण एक मार पिछा छेटी काढ दो ना। हा। 21 रुपया, सूरज चव्हाण उंडू सामती 21 रुपया, विकास चव्हाण 21 रुपया, दिलीप वंकर चव्हाण 51 रुपया, पांडुरंग शेळके पायगाव 51 रुपया। आपण मराठा मनक्या काई? हा? अच्छा, पहिलेती म्हणजे? हो काय? वा, वा, वा। वन समजच नाही। हो काय? पायगाव उंडू सामती 51 रुपया, गजानन हिरामन चव्हाण उंडू सामती 51 रुपया। आमच्या भजनामध्ये असं घेतलं तरच देतात बरं का, सकाळी मला पाया पडून कोणी देत नाही। सकाळी महाराजांनी बाबा चला त्यांच्या रांगा लागा आणि पाया पडा आणि त्याला द्या पैसे। इथं भेटले तेवढेच खरवस। ही प्रथा आहे आमची। कीर्तनामध्ये असं नसते ना। आमचे आता एवढे मोठे लोक आहेत ना, आम्हाला काय 5-10 हजार रुपये भेटतेत। 4-4 घंटे बोलावं लागते, 5-10 हजार रुपये भेटतेत। कीर्तनकार एकाच अभंगावर 1 तास प्रवचन आणि 1.5 ते 2 तास असते, पण 25,000, 50,000, किती सुपारी असते त्याची सांगताच येत नाही. 1-1 लाख रुपयापर्यंत एवढे पैसे त्यांना भेटतात. आम्हाला जबरदस्तीने 5-10 हजार रुपये बस. आणि त्याच्यात एवढा परिवार असतो आमचा. मग काही भजनात जमा होते, काही असं करून आमचं चालत राहते. आम्ही घेतो भजनामध्ये पैसे बरं का, देत जातो मी. हो, कारण देव जन्म दिनो मानवेन, खान पीन कमाई करेन, पण हरामेरो मत ला लुटन. पण काय? हो, सत्येर व्यापार करी चाय मनक्या, नेकीती वागी चाय, इमानदारी कायम रगाडी चाय, भगवान ओन कतीच काही कमी करेनी. कारण पेट भुकेती मारा मोठे लोक मोठी हवेली, गरीबेरो राम रखवाली। प्रल्हाद लागो। अच्छा। पेट भुकेती मार आरोळी, कपडा न जोडरो थी गळी, छेनी कामळी दीन दुखीन। कांडा पर मोजे अतरा लोक सुखी छ, लाखो लोक दुखी छ। हो, कुण कत कत पडचो कोई अंदाज छेनी भाई। कोई बस स्टँडे पर सुते वे, कोई कती सुते वे, दिले पर कपडा छेनी हो, ओढेन, पेरेन, असे कोई गरीबेर कोई अंत देखे जायनी। काही काही लोक बंगला, माडी, हवेली बंधा मेले छ। प्रत्येकेन भगवान परमात्मा सारखो रखाड मेलो कोनी। हो, भगवानेर असो नेम छ की उ कणाई चुकेनी। कारण मोठे लोकुर मोठी हवेली, गरीबेरो राम रखवाली, प्रल्हाद लागो चरणेन, रोटी कपडा और मकान, हे तीन वात गरजेरी छ। हो, पण बुड्ढी सच कहती मगर सुनता है कौन? काही काही लोक कमाई करता करता ये वात रे की ई करू, करू, आप काळ कर्या, आगे साल कर्या, करता करता सपड केसी चलो जाव, प्रभु काही करेनी, कोनी काही। पण ओन कच एके ठिकाणी एक चिलकोडी, चिलकोडी। वो वांदरेन कच, बाबा, तो हात पग सारी भगवान दिनोच रे, म देख मन काहीच चोचीर माई खड तोडन लावूचू, पगेती काही चोचीती करता रे, असो महल बणा मेली छू, अन पाणी पडको तो थंडी लागेनी माई, हवा लागेनी माई, मगम पडी रूचू। कोनी काही? अन तू आवडा भलो मनक्या, तोन हात छ, पग छ, रात भरो थंडी ककडारोची, कडकड दात करोची, अरे वेंडो, अंगाडी घर बांध, घर। हा। घर बांध, अन पच कती बी फर, कोनी काही? तर एके ठिकाणी चिलकोडी शीख देरीच वांदरेन, काही कच? वेळ थोडी वेळ थोडी रे। वेळ थोडी रे। वेळ थोडी रे। वेळ थोडी वांदरेन शिकाई चलकोडी। एक चलकोडी वांदरेन केरीच। आयुष्य काही गणधारेरो छेनी। थोडा दन जीवन जगेवाळ छा, पण जरा व्यवस्थित ढंगे ढांगेती जगणो। कोनी काही? हो। विचारेती जीवन जगो मनक्या, तो ओन कोई तकलीफ येनी। कोनी काही? विचार। पण जीवनेर माई विचार करी चाय मनक्या, विचार। नाही तो काही काही लोक विचार करच। एक माटी एसटी बेठो रो, आणि बिसलेरी वाळो आयो, 20 रुपयाला बिसलेरी, पाणी बिसलेरी लेता आयो। अब लेन आयो तो उमाटी ले लिदो बिसलेरी, बिसलेरी ले लिदो न हात लगान देखो तो थोडा गरम वाटी। जना ऊ कच, नाही, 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 जरा उन्हाळो तो थंडगार लेन आजो केलागो। ऊ केलागो, थांब केलागो, 2 मिनिटे लावूं। धाटो जकोण फ्रिजे माईती लाय, आस बिसलेरी लाय, ओमाई पोंदोज बर्फ वेरो। लाताणी झला दिनो। लाताणी झलार दिनो, जना पछ ई थंड लागन लागो, बिसलेरी सामू देखरो। जना बाजूती बेठो तो कच, काई देखरो छी केलागो, 20 रुपया तो दिनो छी। हा? अरे कोनी रे केलागो, म 40 रुपया देतो ढेर केलागो। पण काईच केलागो, संडाळ ये बिसलेरी बर्फच कतेन घाले विये केलागो। ये बिसलेरी बर्फ कतेन घाले विये। अन बाजूर बेठो जको कच, जरा खांडी माथेर वापर कर रे केलागो, जरा खांडी। हा? जरा खांडी विचार कर, माथेर वापर कर। काई वापर कर किती भडा केलागो। आवडा कच, आवडा कच मुंडो केलागो, बिसलेरी माई आवडा भलो बर्फ कू घाले वे। अरे वेंडो, अंगाडी केलागो माई बर्फ घालाच अन पछ झाकणो लगावच केलागो। म्हणजे ई काई करो तो वोन मेळ लागेनी, वो काई करो तो येन मेळ लागेनी। तो असे विचार कोई कामेर छेनी। बोलेवाळेन कळी चाय मन काई द्यायचं समाजेन, किंवा सांभळेवाळेन कळी चाय की आपण काई सांभळान ले। ये वातेरो आपण गोरमाटी समाजेन काई ताळमेळ छेनी, बस। हितेर वात छोड दच मनक्या, अन बाजू भटक जाच मेरे भाई। हो, कारण जीवनेम विचार करी चाय, विचार। पाटील, लाईट काई? लाईट, लाईट। अरे जरा व्यवस्थित लखन दो। रामनगर करतानी छे बा। पाटील छू, 21 रुपया सप्रेम दिनो। पण लाईट वाळो करण लागो, लाईट कर म्हणजे मग काई वळखाळो। होनी, होनी, तो पाटील, मंडप डेकोरेशन वाळो, हानु काई लखन देरो, हा? रामनगर उणसावती 21 रुपया। ई मंडप डेकोरेशन वरोच काई? हा? लाइटिंग वाळोच काई? तम सपारी कमी दिने काई कोण? हा, ठीक छ। अच्छा, अच्छा, हा, गरीब लगा म्हणतो काय? बारीक, बारीक, बस हरकत छे। कारण वेळ थोडी वांदरेन शिकाई चल कोडी। ओर बद्दल ओंकार महाराज, एनूर सामुती 51 रुपया, प्रेम महाराज, हा, ओनूर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। कारण वेळ थोडी वांदरेन शिकाई चल कोडी। वेळ थोडी रे वांदरेन शिकाई चल कोडी। मारो नाम जीवताई, गजो घर बणाई। वा भाई वा भाई वा। मारी टेक चतुराई, घरे घर बणाई। ओ भाई ओ। लागी झडी रे, वांदरेन शिकाई चल कोडी। वेळ थोडी रे, वांदरेन शिकाई चल कोडी। चलकोडी वांदरेन केरी छ। मारो नाम जीवताई, कसो घर बणाई, मारी देख चतुराई, अन घरेमज घर बणाई। पण काय, घरेम घर कू, घरेर एकच दरवाजा छ। पण माई अनेक दरवाजा विये, चार दी रूम खोली विये नी माई। पण काय, ई किचन रूम ये, बेडरूम ये, बैठक रूम ये, पण बाहेर निकळे ना एकच दरवाजा। जन चलकोडी कच, मार चतुराई देख, माई भरायन दरवाजा एक, माई पिलपिलान बसारेर खोली एक, मन बेसेर खोली एक, अन आजी बारा निकळे हेटेन एक दरवाजा आला। खोपाती ठेचो। पण काय, चिलकोडी ओतेन बार निकळ देखो, कला कवडी छ। हो, अन ऊ केरी छ मन हात पग काई छेनी रे, तरी असो महल बणा मेली छू। अन महल देखो, या तर लाईट चली गई तो चिलटा रातभर सोय देनी आपणेन, मच्छर। पण ऊ चलकोडी बारकी लवचिक फांदी लार खोपा लगावच। वाळेर झुडकार माई रातन दन चालू करच। देख, आवडी चतुराई छ ओर कना। हो। अन मनक्या चतुर वेताणी वन काई सुचेनी। कारण भाई, बाळू चव्हाण झिलकरीने 21 रुपया, लहू चव्हाण सरपंच झिलकरीने 51 रुपया, अजय चव्हाण घरमालक 51 रुपया, विकास चव्हाण झिलकरीने 51 रुपया, सूरज चव्हाण झिलकरीने 51 रुपया, वा, वा, हा, धन्यवाद। संदीप चव्हाण झिलकरीने 21 रुपया, बबलू चव्हाण झिलकरीने 21 रुपया सप्रेम भेट। वनूरी नंबर लागो। खरोखरच मग काय फोटो कोण करते की नाही? शेअर रेकॉर्ड पडे। हो। कारण के सहीच कोनी। मारी देख कमाल बणाई कसो महाराज। कमाल, बणाई कसो महाल, तालेम तीन ताल, झरोका हवाम झुल। ओर वर्णन केरी छ। हो। पच वेळ थोडीच बाबा, आजचा सवारे भरोसो छेनी करतानी मनक्या। घर रखाडीची आहे, कमाई करीची आहे, आछो जीवन जगीची आहे विचारेती। हो। ऊ केरीच नरदेह दिनो देवराया, सोने सरीकी काया, खाए पिएम भिया चले गे दन तार वाया। अन थंडी पडरीच, कडकड दात चाबरोची। हो, जना वांदर कच, आब परभाती अंगाडी घर बांधेरच। हो। ऊ चलकोडी कच, अरे सारा दन कती मर, पण सांजोणा आतानी घरे मर। कोनी काई? सारा दन कती चलतो तो। परभाती घर बांधायचं, परभाती दन निकळो, तावडो तपो, झडकारो डील, निकळगो सरेन भुलागो घर। कोनी काई? घर बांधरो रेगो। जो आपणो तो को आयुष्य प्रपंचेर माई बरबाद वेरोच। हो। पण म कूचू ये तिन्ही वात गरजेरीच अन ओरे माई, देखो, मनक्या 50 काम छोडीचे आहे, अन आंगाडी आंघोळी करीची आहे। मनक्या 100 काम छोडीचे आहे, अन आंगाडी बाटी खाईची आहे। हो, मनक्या 1000 काम छोडीचे आहे, अन आंगाडी परमार्थ करीची आहे। हाई शास्त्र कच बन काई। पण आपण ओर समोर ध्यान छेनी, आपण एवढीच ध्यान छ बस। आपण 5 एकर लेतो, आंगेर साल 10 एकर लेतो, इच्छा आहे। कोनी काई? पण मोत कनाव जाय जो केतु आहे नी करन, निकळो दन डूब जाव, सारी बात भुला जाव। धन संकट बन जाव, सोन घर हर जाव। नंदोबत बळिये। बोल भाई बोल। मोरो घर तोडतानी बेटा फेक दिनो पाणी। पच बंदर को सीख दिया तो अपना डेरा पानी। पानी। हो। ऊ केरीच, हाथ दिया, पाँव दिया, सोने जैसी काया, अरे छप्पर क्यों नहीं छाया? तो मनक्या, इस प्रपंचेम पदार्पण वेगो नी, सारी वाते पर लक्ष रखाडीची आहे आणि आछो जीवन जगीची आहे। म के दिनो, हो। शिक्षणे आंगाडी संस्कार, व्यापार आंगाडी व्यवहार, देव देवतार आंगाडी याडी बाप भाई बंद, ये वात जे मनक्यान कळगी, ओन कोई प्रकारेरो संकट आय नी। आणि ये वात भूलगो, चलेगो। हो। कारण केच असो सुंदर घर छ। अरे मंदिरेर माई भाटार मूर्ती जर बसार दिने, तो वो तो मनक्या दारू पितानी, बोटी खातानी, लांछन लगायन जावच काई? डर लागत बापू, कच माहित देव छ। वो तो भाटा छ नी, पण वोती चमकाचा आपण। पच, अरे मंदिर छ, मंदिरेम पाषाण मूर्ती छ, ओन देव मानाचा, ओन प्राण प्रतिष्ठा वेगी, ओर माई देव पुन्हा जावच, वोती मनक्या चमकच। अरे ई घर तेर माई जीवते लोक रच, जीवते मनक्या। देव छ वो देव। पछे घरेन मंदिरे सरीक रखाडेरो, अन वो घरेर माई आछो वागेरो। पण वात कशी वे जावच? घरे माईर मसाण, मसाण खाईम, अन भारेर मसाण घरेम। पण काई? मंदिरे सरीको घर छ, छेळी काटे तर, बोकड्या काटे तर, कुकडी काटे तर, थेट चुले कन ले जान काटन खाव, तम कोण खाते हो? घर छ नी हो? हा? एक मनक्या मरगो न जर बाळा निकरे आये तो घरान आंघोळी करच, का विंटाळ वेगो? हो, तम हप्ताम पाव किलो तो खाते भी हो नी? हप्ताम पाव किलो तो महिनाम किलो, 12 महिनाम 12 किलो, 12 महिनाम 12 किलो एक बोकड्या खागो कोनी मनक्या? पण 60 वर्षेम कतरा बोकड्या खादो? 60 बोकड्या खागो। पण कतरा जलमेरो विटाळ छ ऊ? फिटच काई? कारण घरेन मंदिरे सरीक रखाडो, ओर माई स्वच्छता रखाडो, खायर तो बार वसरी काढ लागो, खाओ, पहिले वात तो खायरच छे, पण खायरच वे तो बाहर खाते जाओ, असे असे महले मत खाओ। हो, ओन आछो रखाडो। मारा भजन छ नी, घरेन मंदिर बनाओ ए बाई, मत तीरथे न कोनी जाओ। घर जी मंदिर छ ओन मंदिरे सरीक रखाडो। घरे मुंडा तुळसी वृंदावन चाय, रोज प्रभाती उठन ओर पूजन भी चाय। बिल्व प्रवाल तुलसी दलमालतीभ्यो त्वां पूजयामि जगदीश्वराय नमो। हो। प्रभाती तुळसीर पूजन भी चाय, रांगोळी काढना की चाय, सडा सारवण करी चाय, देवीर पूजन भी चाय, देवाराम देवघर चाहे, देवेरी मूर्ति चाहे, ओ संसारेम कोई प्रकारेर बाधा आयेनी। हो, सदा सुखी रसो जीवन। कारण घर देखो घर सारीको छ, माय मनक्या देवा रूपे बणा छ। घर देखो घर सारीको छ, माय मनक्या देवा रूपे बणा छ। घर देखो घर सारीको छ, माय मनक्या देवा रूपे बणा छ। ए घर देखो घर सारीको छ, माय मनक्या देवा रूपे बणा छ। घर देखो घर सारीको छ, माय मनक्या देवा रूपे बणा छ। घर देखो घरे सरीकोच चावच। अन माई मनक्या, तम हम देवच छा नी हो, जाणे तो देव छा। मानगे तो हनुमान, नी तो मुसलमान। ओ काई फरक? घर देखो घरे सरीको घर चावच। अन माई रेवाळ मनक्या देवे सरीको चावच। नी तो घरेन रंग, अन दिलेन जंग। घरे कने निकळ जाता, ओर घर वरला भेनी। अरे वो मनक्याती कुकड़ी वाकल ज्यादा, कुकड़ी। तम क्यो कुकड़ी वाकल को ज्यादा। परभाती रामपुर नायकेर कुकड़ी, कारभारी कुकड़ी एक जाग चर सार दन। खावाच को तो वो खड़ा गामेर भार। दन डुबगो कुकड़ी निकळ जावच। कुकड़ी कारभारीरी कारभारी घर, नायकेरी कुकड़ी निकळ जावच घर। पण मनक्यान कळेनी। कोनी काई? घर मंदिरे सरीको रच, अन मनक्यार दिलेन जंग रच। तमार कोनी वेवा समजा, तमार बद्दल कोनी केरो, पण घरेर संदर्भेम कार्यक्रम कारण घरी बाई कूं रेई चाये जको केदू तमेन। कारण शाहीराज दिलीप चव्हाण, ओ महाराज दिलीप चव्हाण, हं? ओमराज, हा, ओमराज दिलीप चव्हाण, आयुष ओमराज, अमोल चव्हाण, हे तिन्ही सामुती कतरा कतराच बा? 10-10 रुपयाच काई? ठीक। करण लखे कोनी हो। नाम देवेले, ठीक छ। 10-10 रुपया तिन्ही देवेले बा। कारण केच, घर देखो घरे सरीको चावच, माई मनक्या देव रूपेम आवच। अरे तम हम से देव रूपेम आवेले ता देव रूप। मनक्या जी देव छ। आणि काई? पच कसे चाये मनक्या? प्रेम भरो जीवन चावच। तेरे सोबत ना तो आजो जावच। नी तो कने रे जान गोरा चले जावच। घर देखो घरे सरीको चावच। ए बोली बाई बोल बोलो मीठो चावच। मीठो बोले दिसे काने आवच। पच प्रेम रे आसो भरण आवच। घर देखो घरे सरीको चावच। बाळू विष्णू चव्हाण, ढोलकीवाळेन 21 रुपया, संदीप सुदाम चव्हाण, ढोलकी सारू 21 रुपया, बबन चव्हाण 21 रुपया, अजय चव्हाण, ओनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। तो घर घरे सरीको, माई मनक्या देवे सरीको, पण देवे सरीको मनक्यार शब्द कसे चाये और वागणूक कशी चाये। घरेर संदर्भेम भजन छ, आंग म तमने व्यसन मुक्ती पर अनेक प्रकारे विचार देऊ, पण सुरुवात कशी, केर करता आये आपण आता? घरे करता आये, घरेर वास्तु शांती। पण घर कसो चाये, माई रेवाळ मनक्या कसे चाये, एर संदर्भेम बोलणं लागे नी। नी तो आपणे समाजेर माई रीत छ, मग केनी नाम रखाडो कोनी। भजन रच तेर शरण, भजन रच सेवा भायार। सेवा भाया आपणो देव छ, वावर बद्दल वात कोनी। पण जे संदर्भेम आपण आता आये छा, उ संदर्भ समोर रखाडन भजन करी चाये। हा, पण चालतो चालतो आपण समाजेर देव छ, इतर देवी देवता छ, ओर वर्णन जरूर करी चाये। हो। कोनी काई? असोच। कारण केच, बोली माई बोल वरो मीठो चावच, मीठो बोले तिसे कना आवच, अन पच प्रेमेर आसू भरन आवच। एक घरे माईर मनक्यार वो संस्कार असे चावच। कारण नी तो हंकारेरो जोर घणो आवच। आमरे नाही सत करो जावच। पच माळी हुई पद बोली जावच। ज्ञान, घर बांध लिदे काई, धन कमा लिदे काई, तो हंकारेरो जोर आव जावच। हंकारेरो जोर घणो आवच, बस रावणेरे नाई सत चलो जावच, मळी हुई पत ओरी डूब जावच। पछ मनक्या भगवान दिनो समाधान रही चाय, अन आछो वागी चाय, नी तो मनक्या कन काई जरसेको आवगो, तो मनक्या काई करे लग जावच। घर तो घरे सरीको छ। माई मनक्या भूते सरीको छ। घर तो घरे सरीको छ। घर तो घरे सरीको छ। घरेर संदर्भेर माई छ, हो। घर तो पछ घरे सरीकोच छ बिचारो, घर घरे सरीकोच रच। पण मनक्या भूते सरीको। आतेर छेचा। हो। पछ काई वे जावच? राजमहलेरे नाई घर बांध।